छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के मोर यूट्यूब चैनल साक्षी सीजी व्लॉग मा। संगवारी हो, बड़े दिन बाद तबीयत ठीक हो गई, बढ़िया से मैं व्लॉग ला शुरुआत करत हूँ, है ना। तो व्लॉग में बने रहू और चैनल ला जे मन हा पहली बार देखत हो, ते मन चैनल ला सब्सक्राइब कर लहू और आगे वीडियो में कंटिन्यू बने रहू। और ना संगवारी हो, लाइक सब्सक्राइब शेयर कर दू, है ना। बहुत ही इतना ज्यादा सब्सक्राइबर होए के बावजूद भी कम व्यूज आथे, तो मोला खुद ही मतलब ना अच्छा नहीं लगथे संगवारी हो। तो मैं चाहत हूँ कि आप मन ह वीडियो जितना हो सके उतना ज्यादा शेयर करो, है ना, और मोला मया दुलार दो। तो चलो बने रहो। मैं सेंटर से निकल के बस स्टैंड की तरफ जात हूँ, काबर की ना मोला कुछ सामान लेना है। और अति अपराध से लगत है यार, चलत हे तो कैंची लेना है और मतलब सुधराना भी है और कुछ कुछ सामान लेना है। चलो आप मन ह बने रहो व्लॉग में। संगवारी हो, मोला यहाँ पास लेना रहिस हे कैंची, और कैंची ल मैं पसंद करत रहें, बट मोला जो तरह से कैंची चाहिए वो प्रकार से नहीं मिलिस, तो मैं यहाँ पास कैंची नहीं लिए और देख के बस आ गेन हमन ह दुकान से। और यहाँ पास से हमन ह सोचेन कि ये फल लेना है करके, फिर फल के दुकान में गेन और कुछ कुछ सामान लेना रहिस हे मतलब कपड़ा दुकान में, तो हमन कपड़ा दुकान भी गेन। तो चलो बने रहो व्लॉग में, आगे कंटिन्यू मिलथो मैं यहाँ। तो संगवारी हो, देखो मोर केला लेवा गे हे, केला लेना रहिस हे मोला। और ये मस्त सुंदर सुंदर, ये देखो कैमरा क्वालिटी एकदम बेहतरीन आथे, देख, है ना, है ना, ये रहा। निकाल। नहीं, नहीं, ये अच्छा है, है ना, वही। हमन हा हिसाब लेके दुकान से निकलत हन और अब जाबो हमन घर। पहुंच गए मैं सामान वामान लेके अपन घर, थोड़ा दूर बस बचे है, है ना, तो बने रहो व्लॉग में। भूरी वेटिंग फॉर। तो कैसे करा, रेंगत नहीं आहा तो हवाई जहाज में उड़ा कहाँ? ए ले, केला। लेकिन जैसा तुम मंगाई थी वैसा नहीं मिला, लेकिन थोड़ा मेरे को अच्छा लगा तो ले आई मैं वैसे। डुप्लीकेट लाए हो तो मैं नहीं पहनूंगी। अरे यार, सादा कलर ले आया रे तू, बहुत घटिया है तू। एकदम मस्त दिखत हे। वो हमर लाल भाजी मन ह जाग गे हे। ए रे, दुए तीन दिन में जाग गे ना, पानी पलोत पापा। तो हम नया टेक्निक कामा देख सकथो। छन्नी। पाइप धरा? रुक बे। हाँ, पाइप धरा दे। एल धर। इखर एक भूरी आथे भाई संगवारी हो। क्या चिल्लाने के लिए आ रहा है भूरी? हाँ, भारी जल्दी जाग गे ना यहाँ। भारी जल्दी जाग गे, मोला तो बहुत जल्दी जाग गे लगे। परो न 3 दिन होए का बोए ला, 3-4 दिन ले ज्यादा नहीं होए, मजा आत है ना। काबर कि मोर व्लॉग डाले 3 दिन हो गए। छन्नी में प्रेशर नहीं देथे। और कौन दिस हे दिमाग छन्नी में छाने के? तो अभी ये दे चलत हे भाई, छन्नी में छानत हे भाई, पानी नहीं दी तो से। मतलब ना एक के जगह उसना मना संगवारी हो, गदगद ले एक के जगह चल देथे, तब मिट्टी हो जगह के खोदा जाथे, तेकर वजह से ना छन्नी में सब कति लई हरा। ए साग मतलब ना भाजी है, अब इच्चे में बुआरिस, का का बुआरिस, भिंडी विंडी सब ला ना मुरकेट डारिस, दू तीन सब्जी खाए हन ताहले काट पीट के स्वाहा। अब नया भाजी उहू ले दू चार साग खाबो, त लुहलू उकाल दी, तेकर बाद फेर दूसरे ये बोदारी हे मन, इसनेच करथे। आज मैं कहा था ना, एको एको महीना में चेंजेस होत रथे। अब एती ला अभी ये दे फरत हे चुरचुटिया बामन मस्त, तभी एती के ले उजाड़े हवय। एती चुरचुटिया हल्दी वगैरह बोआए हे। तो चलो बने रहो व्लॉग में। माता श्री है ही नहीं यहाँ पर। तो अभी शाम हो चुके हे और शाम के ना मैं हो गए तैयार, एकदम से तैयार वैयार हो गए। हाँ, काबर कि आज मैं, हाँ, मोर तबीयत ठीक हो गए हे कल के, है ना, आज नहाए हूँ मैं। हाँ, तो इतना दिन से ना संगवारी हो मैं नहीं नहा रहे, तेकर वजह से ना मैं दुर्गा आरती में नहीं जात रहे हूँ। नवरात्रि लगे आप मन ला, आज पंचमी हरे, तो 5 दिन हो गए लगभग। तो अभी देखो मैं आरती, लेकिन अब सुबह सुबह मतलब फूल नहीं तोड़ रहे हैं तो नहीं है, और वहाँ जाए के बाद मोला फूल मिल जाही, मोला इतना तो पता है पहली से ही, है ना। तो अभी चलो, अभी चलथन पूजा मन घर, तहाले फिर पूजा मन ला बुलाते हुए फिर जाबो हमन ह दुर्गा आरती में। तो बने रहो व्लॉग में। और अभी मोला अपन घर चप्पल ले जात हवे, बाय। दाई चप्पल पहिन ले संगवारी हो, काबर कि मोर चप्पल मिलत नहीं, मोर कति हवे तेला। संगवारी हो, चलो अब ये दे अंधेला मा अनाउंसमेंट होत ना, हमन बहुत लेट हो गए, 7 बजे जात हन। प्रीति रोय में लगे हो मतलब? अच्छा। हमर आज तक ले ना, इहाँ आज तक ले आरती शुरू हो गइस हे अउ अभी आरती खतम भी हो गए। अउ हमन हा बैठ गए हवन, काबर कि आरती तो हो गए, अब प्रसाद मिलही, है ना। तो चलो बने रहो ब्लॉग में, मिलथन थोड़ा देर बाद। अगरबत्ती ल दे डालेन संगवारी हो हमन ह। अरे हमन एको ठो फूल नहीं लाएन ना। दो मन के एको ठो मांग महू दे, हाँ, आरती मा। ले, दे दे, दे दे, एक ठो ले ले, एक ठो दे, आरती में डालहा महू ह। लेथा, लेथा, एक ठा। शिवाधात्री स्वाहा सुधा नमोस्तुते, नमोस्तुते महामाया श्री पीठे सुरपूजिते। एकदम बेकार आथे संगवारी हो, हमन के फोटो ह अच्छा दिखत हे ना, वैसे हमन डर दिखत हे का? अभी ना संगवारी चाउर ला ले आही ये दे। हमरो चावल ला दे ना पूजा। ये आरती में चावल डालबो गा, तेकर बाद ना हमन ह प्रसाद वरसाद के घर जाबो संगवारी। अउ ऐसे भी बता सकत, आज ना हमन प्रसाद अच्छा के लाए। ये देखो, ये मन सब कोई ना चावल ला वसूली करत हे, सब कोई के थाली के, है ना। हमन के अभी बचे हे, ओती बार रात हे। नहीं है, नहीं है, फूल ला सकेला थी का, सॉरी, महू हा चावल ले प्लीज कहत रहे। अरे, हमरे पास तो नहीं दे है बस। दे दिया, दे दी, और झराक दे, झराक दे। एला आरती में डालहा करके रखे हैं संगवारी हो, लेकिन ना आरती वाला आइस ही नहीं। का का चलत हे? ए दादा, देख तो लइका ला रे, कबड्डी खेलत हे। ए दादा, उल्टा हो ले। ये दे संगवारी हो, हमन ला रसगुल्ला मिले प्रसाद में। देख सकत हो, ये देखा, हलवा देखा था। हमन ला ना प्रसाद में मिलिस हवय रसगुल्ला, अउ किरण के बांटा भी मैं झोंका ले हे। अउ देखो जात हे, लेकिन ना हमन फोटो खिंचाना। फोटो नहीं खिंचाने, फोटो खिंचाबो। कहा थे मन हा। अरे हो, हमन हा पूजा करके घर जात हन, अउ रसगुल्ला ला दू ठो बस पाएन संगवारी हो, अब जात हन, लेकिन तब हो दे। हर महीना में संगवारी हो आत हे, डबल प्रसाद झोंकात हे, लेकिन इस बार बस नहीं झोंकाए हवं मैं हा। तो अभी हमन हा जात हन, अउ अंधियार में नहीं दिखात हे, चलो बन रहो ब्लॉग में। अउ घर हो देखो, मोर बहिनी मन आवत हे, ए दे दे, इहू मन आत हे। Hi guys. कुछ भी देखो, कतका झन हवय पीछे में ना, अउ आगे में भी बहुत झन हे। पीछे में भी अउ आगे में भी बहुत झन हे, देख सकथो। अउ गांव के रोड में रेंगत रेंगत जात मन हा पूजा वूजा करके, अउ अभी एला तुलसी चौरा में रख देथन दिया ला, है ना? वैसे मैं सुंदर से दिखत हूँ, पता है, काबर कि मैं तैयार नहीं हुआ बहुत दिन बाद, तबीयत खराब के बाद। ए लो प्रसाद। चूना नहीं लगावा, कत्था पालिश लगाहा। रसगुल्ला दिसे, एक ठन तो नहीं खा डरे मैं। पापड़ दई। ए लो, तहूँ प्रसाद। ए ले, त ले ले बेटा। रखा थे रसगुल्ला दिस त मैं खा ले। ये रहे, हाँ, मन लागी त कलो चल दूँ।